नेपाल भाषा साहित्य ख्यलय् ल्याय्म्हपिं बाखं च्वमि मध्ये छम्ह शरद कसाः खः। नेपाल भाषाय् थीथी विधाया साहित्य नाप बाखं विधाय् नं वय्कःया ल्हाः न्ह्याः। वय्कःया जीवनया चाकलय् व इलं ईया बाखं नांगु निगू बाखं सफू नाप मेगु तःफुमछि बाखं पिहां वयेधुंकूगु दु। थन वय्कलं च्वयादीगु निलाच्वंगु खिपः नांगु बाखं न्ह्यब्वये त्यना। थौंकन्हय् नेवाः समाजय् छेँया हामपिं बुराबुरि जुयाः काय्पिनि अधीनय् च्वनेमाःलिसे गुलिखय् छेँय् मांबौपिन्सं समस्या भोग याये माला वयाच्वंगु खायुगु यथार्थ दु। थज्याःगु मयइपुगु घटना थ्व बाखनय् न्ह्यब्वयातःगु दु। न्यनादिसँ, निलाच्वंगु खिपः। दानमाया तःन्हु दत खिपः निलाच्वंगु। सुनानं छाय् खिपः निलाच्वनागु धकाः न्यंसा तुंथिइ लः सालेत धकाः लिसः बी। दानमायां ल्हातं गथे खिपः निलाच्वनीगु खः, अथे हे वइ नुगलय् नं गुइँगुइँ खँ निलाच्वनीगु जुयाच्वन। छन्हु थः काय् काय्पिनि दथुइ फोनं जुयाच्वंगु खँ तासांनिसें हे व स्वयं थःथम्हं हे गुइँगुइँ निलावंगु खः। येँया दक्षिणपाखे लाःगु छगू गां। प्रकृतिं व गांलिसे त्वाय्‌चिनातःगुलिं व थाय् तसकं न्ह्याइपुसे च्वं। गामय् दुहां वनेबलय् जःखः झ्वलिंझ्वः छेँ। मूलं दुहां वनाः जवपाखे स्वयाः वनेबलय् दुने तःकूगु चकंगु लाछिं तय्‌जु याः वइ। अन थ्यनेवं खनेदइ देपापाखे छगू पुखू, वयां च्वय् तुंथि, तुंथिया भचा उज्यां छगू सतः, सतःया न्ह्यःनेसं नारां द्यःया देगः, जवपाखे झ्वलिं छेँ, गुगुं सँज्याः दुगु, गुगुं बज्रं पानातःगु स्वयेबलय् किपाः थें। व थाय् दकलय् मू आकर्षक धइगु पश्चिमपाखे दुगु पूर्व स्वयाच्वंगु प्यदँ जाःगु कलात्मक नासं छेँ। गन व थासय् न्ह्याइगु सकतां जात्रा पर्वया बाजं थायेगु, स्यनीगु, अभ्यास यायेगु व बाजं ज्वलं तयेगु थाय् खः। व छेँया ल्यूने दुगु लँपु व लागाय् च्वंपिनि बुँइ वनीगु लँपु खः। लाछिया न्ह्यःने जवय् खवय् दुगु मेगु लँपु धाःसा व हे गांया मेगु त्वालय् लाकः वनीगु लँपुत खः। चकंगु व तःकूगु लाछि जूगुलिं व त्वाःया नां हे लाछि त्वाः जूवंगु खः। थ्व हे लाछि त्वाःया 18 दँ दुम्ह नचंम्ह ल्याय्म्हं जःलाखःला गांया 16 दँ दुम्ह दानमाया इहिपाः यानाः ह्वंके हःगु खः। दानमाया व भक्तमान निम्हतिपुगुलिं गांयापिं सकसियां ल्वःवं। उपिं मिलय् जूगु सकसिया म्हुतुं हाइ धकाः पिज्वयाच्वनी। स्वजाम्ह व बांलाःम्ह दानमाया व छेँय् जक मखु, मुक्कं लाछि त्वाःया हे तिसा थें स्वभः जुयाच्वन। उमि इहिपाः यानाः निदँ पिदँ लिपा हे निम्ह काय्‌पिं दत। भक्तमानया मां अबुपिं निम्ह छय्‌पिनि ख्वाः स्वयाः याउँक जन्मराजया सेवाय् वनाछ्वत। हामापिं निम्हं मदय्‌वं छेँय् सकतां कु भक्तमानया ब्वहलय् दिउ वल। बुँज्या व जाकिबजि पसः छगू थःगु हे छेँ क्वय् दु। उमि व हे मू लजगाः जुयाच्वन। अथे जुयाः नये त्वनेत अपाय्‌सकं सुकू धन्दा कायेमाःगु खँ मदु। उकिं वया निम्हं काय्‌पिन्त बांलाक हे ब्वंकेगु ज्या यात। ई तयाः वयेवं निम्हय्‌सित ब्याहा नं यानाबिल। न्हूपिं भौमस्त दयेवं दानमाया याउँसे च्वनी धइगु मति। लाबला ला ई वंगु हे मचाय्‌क याउँसे हे च्वंगु खः। तर ई वंलिसे खालुइगु घः सः वये थें छेँ तांगरां तिंगरिं सः वल। थ्व सःया लक्षण भक्तमानं थुइकल। लिग्यां दय्‌काः वं बुँइ छखा छेँ दनाबिल। निम्ह भौपिं मध्ये चिधिकःम्ह चिग्वः मलता थें हे भचा ध्यबा दुपिनि म्ह्याय् लात। अन थ्यं थन थ्यं मस्यू। हसिबसि धइगु नं मदु। थज्याःपिन्त हनाबना तयाः खँ ल्हायेमाः धइगु नं स्यना मतल छु थें वया मां अबुपिन्सं छ्वारा छिरिं म्हुतु सनीगु वया। तःधिम्ह भौम्ह अथे मजू। सुइत गथे व्यवहार यायेमाः वं स्यू। बरु तं क्यने माल कि थलबलय् जक दिकाच्वनी। निम्हय्‌सियां छता खँ मिलय् जू धइगु थःछेँय् वनीगुलिइ हे दु। धेंधें बल्लाः याये थें पालंपाः निम्हं थःछेँय् थ्यनाच्वनी। कलाः दुगु सी दय्‌क काय्‌पिं नं म्हालकाय्‌चा थें पाना वनीगु जुयाच्वन। भक्तमान याकःचा बजां सासां बिचाः कुंलुयाच्वन। थः कलाः व भौपिं पसलय् ताल जुइ सामान लन थें लना स्वत। दानमाया व छेँय् दुहां वसांनिसें आःतक वइ ख्वालय् गुबलें खसुं भुंगः धइगु मदु। न्ह्याबलें तिमिला थें जां थी। गुबलें नं वं थःगु दुःख पिने ब्वया मजू। छेँजःपिं सकलें व खनाः उलि हे लय्‌ताः। व सुम्क च्वना धकाः गुबलें च्वनी मखु, ज्या उलि हे तिप्यं क्वातु। उकिं याकः बकः लाइबलय् भक्तमानं दानमायायात धाइ, छुं ज्याय् जि छम्ह प्वाक्क मन्त धाःसा छं दुःख सी धकाः जक साप पीर जुइ। लिसलय् मिखा लःलः धाय्‌काः दानमायां धाइ, छु म्वाः मी मदुगु खँ ल्हानाच्वनादियागु छिं? छितः छुं जुजु हे मदु, उलि याकनं छि मदइ ला? दथुइ झासु लनाः हानं खँ स्वाना यंकी। छन्त सकलें वने हे मानिगु खः। हानं छि मदुसां निम्ह निम्ह काय्‌पिं दये दु। उमिसं थ्व मांयात अथें दुःख सीकी ला? म्वाःमि मदुगु खँ। धाःगथे अथे हे छुं वाय्‌क छन्हु न्हिनय् जानिया छय्‌पिन्त न्वाकाः द्यं वंम्ह च्यानाच्वंगु मत फ्वाक्क सी थें भक्तमानया जिन्दगी च्यायेत माःगु इताः नं फुनाबिल। अबुम्ह मदय्‌वं दकलय् हे मफुनि निम्ह काय्‌पिन्त दथुइ अंशबन्द यायेगु खँ जुल। काय्‌पिं ला नां जक हे धाःथें ग्वाकू ला भौपिं हे। दानमाया ला थः भाःत मदय्‌काः लाति थें जुयाबिल। वइ म्हुतुं मि लिकयातः थें पाकां सुयातः थें छुं नं खँ पि मजुल। अपाय्‌चं न्हिला सुलिं दंगु ख्वाः, मानौं सुनानं वइ न्हिला लाकाः काः थें। काय्‌पिन्सं छु छु धाल, मन्त्रं चिनातःम्ह कतांमरि थें सुम्क च्वनीगु सिबय् वं धाये सःगु छुं नं मखु। काय्‌पिन्त जक बरु निखा छेँ मध्ये सुइत सुइत कायेगु, जग्गा जमिन गुकथं इनीगु, थज्याःगु खँय् कचकच जुयाः दकलय् खुन्हु ग्वला तयेगु क्वःजित। साक्षीकथं भक्तमानयाके थःपिं निन्हु छम्ह नं तयेगु खँ जुल। दकलय्‌यात माःगु ज्या क्वचायेवं सम्पत्ति इनीगु खँ न्ह्यात। अंश इनीगु खँय् साक्षीकथं च्वंम्ह निनिम्हं छभाग दानमायायात नं तयेमाः धकाः धाल। तर काय्‌पिन्सं मांयात सम्पत्ति छु यायेत माःगु? जिपिं दया दुनि, छाय् धन्दा कायेमाःगु? जिमिसं स्वये स्वये नि धकाः खँ तल। दानमायां नं काय्‌पिनिगु विश्वासय् इमिसं गथे गथे धाल, अथे अथे हे ज्यू धयाबिल। सकस्यां सहमति दयेवं निनिम्ह अप्वः हालाच्वने माःगु नं मन्त। दकलय् न्हापां निखा छेँनिं ग्वला तयाः इन। ग्वलाकथं न्हूगु छेँ किजाम्हय्‌सित लात। न्हूगु छेँ थःपिन्त माः धकाः हालाच्वंपिं नं उपिं हे। अनंलि बुँ जग्गा नं उकथं हे ब्वथल। थुकथं दुगु फुक्क सम्पत्ति निम्ह दाजुकिजां बछि बछि इनाकाल। मांया भाग नं निम्हय्‌सियां बछि बछि कयाः मांम्हय्‌सित लछि लछि पालंपाः लहीगु जुल। काय्‌पिन्सं सम्पत्ति जक मखु, मांम्हय्‌सित तकं कुचा थलाबिल। भ्वंबी याये धुनेवं दानमाया निखा छेँय् तलब बी म्वाःम्ह भ्वातिं सरह जुल। भुतू ज्या यायेगु, सुचुपिचु यायेगु, मस्त स्वयेगु फुक्क जिम्मा दानमायाया कपालय्। ज्या यायेत कुचाइम्ह ला खः हे मखु। अले मस्त नं थः हे छय्‌पिं ला खः नि धइथें उसि मचासे उमि खिच्व कयाः तकं इमित ब्वलंकल। लछि पुलांगु छेँय् च्वनीगु, लछि न्हू छेँय् च्वनीगु वइत करं क्यंगु जुल। म्वायेगु निंतिं नं वइत थ्व बाध्यता हे जुल। गथे गथे पुलांगु छेँ त्वःताः न्हू छेँय् वनेमाल कि दानमाया पलाः ललद्याः। न्हू छेँ चिधिम्ह भौया छेँ जुल। अन च्वनेबलय् तःकः जुइ धुंकल। काय्‌भौ निम्हं बहनी पिने नया वया धकाः बुरिम्ह मांयात कःनि मुसे निगः न्ह्यजिका बीगु। भौम्हय्‌सिनं काय्‌म्हय्‌सित धयाच्वंगु नं ताइगु। आः दुरु ठीक हे जुल। दुरु तयाः च्याची नं त्वने मखुत। मचायात जक एभ्री डे दुरु न्याना हचि। स्वजाम्ह दानमायात थज्याःगु खँ नं खः थें ताया वइगु। वइत अन्याय जूगु, वइत नकें स्याःगु वं छुं स्यू हे मखु। मांयात सितिकं नके माः थें च्या छगू हे सारा त्वंकेगु जुयावल। न्ह्यागु जूसां व ला सह याइम्ह हे जुल। तर नयेगु म्हो व ज्या अपाः जूबलय् वइ शरीर धमाधम कमजोर जुजुं वन। भचा भचा म्ह मफयावल। नयेनि नं अपाय्‌चं कथुं कुहां मवन। अय्‌सां वया पुलांगु छेँय् च्वनेबलय् भचा मन याउँ। ज्या ला थन नं मयासें मगाः। फुसां मफुसां सनाच्वनी। अथेसां थन च्वनेबलय् जःलाखःलात नापलाइ। न्हापांनिसें च्वनाच्वनागु छेँ जूगुलिं अपाय्‌चं न्हि छ्वयेत थाकु मजू। वइत जुयाच्वंगु दुःख धाःसा जःलाखःलां स्वये फुगु मखु, स्वये मफयां छु याये? याये फुगु नं ला छुं मखुत। लोकाचार व सहानुभूति बाहेक मेगु छु याये फइ? लाछि मुनिपिं मिस्तय् दानमायाया बारे, अले वं दुःख स्यूगु खँय् जक चचच यानाः नुगः मछिंकाच्वनी। छकः तःधिम्ह काय्‌म्हय्‌सिथाय् च्वनाच्वंगु लछि दत खनी। तःधिम्ह काय्‌म्हं वइ किजायात फोन यानाच्वंगु दानमायां ताल। हन्चबहनी मांयात काय् वये ल्वःमनी खं ला? लछि दत। लछि दत। थ्व खँग्वलं दानमाया नुगलय् छुरां ती थें च्वाच्वा सुल। थ्व खँग्वः लिपा किजाम्हय्‌सिथाय् च्वने धुंकाः वं नं दाजुम्हय्‌सित फोनं धयाच्वंगु ताइगु जुल, लछि दत। काय्‌पिनिगु थज्याःगु खँ न्यनाः वया तसकं नुगलय् स्यात। छाति पम्मुइ थें जुल। ओहो, काय्‌पिन्सं जितः ला छन्हु हे अप्वः लइ मज्यू ला? छन्हु हे ल्याखय् मतल बा। छुं ज्या यायेत तयातःम्ह च्यः दुसा वइत तकं थुलि व्यवहार याइ मखु जि। जि ला मनू जक मखु, इमित बुइका तइम्ह मां खः, मां। थौं छम्ह मांयात हे थुलि अपमान, थुलि हेला। लय्‌लातःम्ह किचायात हे थथे हेपय् याइ मखु जि। जिं झन काय्‌पिन्त विश्वास याना ला इमिसं अःखतं जितः विश्वासघात यात। आः जिं गथे याये? जिगु थ्व दुःख गन वनाः प्वंके? सुइत ब्वये? दानमायां सह यानाः सह याये मफुत। लुमं लुमं नुगः हील। छं दुःख सी धकाः जक साप पीर जि। भक्तमानं धाःगु थ्व खँ जक लुमंकाः याकःचाय् व हीलं ख्वल, नुगः मछिंकाः ख्वल, ताउतय् ख्वयाच्वन, ख्वयाच्वन। छन्हु सुथंनिसें लाछि त्वालय् सुसां दनाच्वं थें भुइँबाय् दंगु किपा थें मनू ध्वापुंथिक गाइँगुइँ गाइँगुइँ यानाच्वंगु ताये दत। दानमायां आत्महत्या यात। व थःथम्हं यग्गनाः सित। निभाःजः छाना वःलिसे मनूत लाछि मुं वयेगु सुरु जुल। पलख लिपा लाछि त्वाःयात हे थतिपनं त्वाँय् त्वाँय् सः वय्क पुलिसया भ्यान वयेवं दानमाया मदुगु पक्कां खत। दानमाया थःम्हं उखुन्हुनिसें निलाच्वंगु खिपतं हे सुथपाँय् दय्काः सीगु लानाच्वन। वास्तवय् दानमायां निम्हं काय्‌पिन्त लछि दयेवं छन्हु अप्वः नके माली धकाः चिन्ता काये माःगु जिम्मेवारी मुक्त याना थकल।